इंस्टा पर धूम मचैले बा भौजी तोहर लइका बनैले बा। का बनैली बा? इंस्टा पर धूम मचैले बा भौजी तोहर लइका बनैले बा। उसे का भइल? उ तो घूमे लेने ओने रे तोरा माइक के मयूर वाला रे का करता रे। जब से भइल बा वायरल भौजी के लइका बोलेला खाली तेंगे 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 तेंगे। जब से भइल बा वायरल भौजी के लइका बोलेला खाली तेंगे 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 तेंगे। ए भौजी लइका तोहर कइले बा कमाल हो। गोर हाथ हिलावे अलगे अलगे ओकर चाल हो। अच्छा करी ना। ए भौजी लइका तोहर कइले बा कमाल हो। गोर हाथ हिलावे अलगे अलगे ओकर चाल हो। त बढ़ले बा उ तो घूमता जेने तेने रे तोरा माइक के मयूर वाला। जब से भइल बा वायरल भौजी के लइका बोलेला खाली तेंगे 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 तेंगे। जब से भइल बा वायरल भौजी के लइका बोलेला खाली तेंगे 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 तेंगे। म्यूजिक बाय शत्रुघ्न कुमार। मुकेश प्रेमी भौजी कहता सच्चाई। बोला बोला। तुम्हारा न लइका न तो पगले हो जाई। ए देखो ढेर मत बोला। मुकेश प्रेमी भौजी कहता सच्चाई। तुम्हारा न लइका न तो पगले हो जाई। चुप रहो। तनी ताकदर रमेश के ने रे तोरा माइक के मयूर वाला छत पर चढ़ा के पटक देंगे। जब से भइल बा वायरल भौजी के लइका बोलेला खाली तेंगे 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 तेंगे। जब से भइल बा वायरल भौजी के लइका बोलेला खाली तेंगे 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 तेंगे। प्रेमी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सीभर।